ज़िले काउंसिल में कुछ वक्त पहिरीं इजलास थियो जंहिंमें स्कीमूं मंज़ूर थियूं। असां ज़िले काउंसिल जे मेंबरनि लाइ जेके 94 स्कीमूं ज़िले काउंसिल जे मेंबरनि खे हिकिड़ी हिकिड़ी स्कीम ॾिनऊं ऐं बक़ाया 58-60 स्कीमूं पाण चेयरमैन वाइस चेयरमैन पंहिंजे लाइ रखियूं। उन खां अलावा हिकिड़ी स्कीम जेका ॾिनऊं ज़िले जे मेंबर खे 20 लखनि जी मद में, उन मां ही 40% कमीशन था घुरनि ज़िले जे मेंबरनि जे ठेकेदारनि खां जेके ठीके ते कमु पिया कनि। अगरि हू 40% ॾींदा हिननि खे त ज़ाहिर आहे नाकारा कमु कंदा, नाकारा कमु थींदो त वरी असां अवामी नुमाइंदा आहियूं, असां अवाम में वेंदासीं त 2 महीननि में उहो कमु ख़तमु थींदो, ज़ाहिर आहे उहो लानताणो असांजे मथां थींदो। उन खां अलावा 94 स्कीमूं 18 करोड़नि जूं आहिनि, जिन जो अगरि तव्हां 40% ॿधंदो त 4.25 करोड़ रुपया कमीशन जी मद में हिन ज़िले काउंसिल जे वारनि जे पेट में थो वञे। जेको अवामी पैसो आहे, अवामी पैसो असां खाइणु कोन था, असां चाहियूं था अवाम ते उहो ख़र्च थिए, पीअण जे साफ़ पाणीअ ते ख़र्च थिए, घटियुनि ते ख़र्च थिए, नालनि ते ख़र्च थिए ऐं सफ़ाई सुथराई ते ख़र्च थिए, मच्छरनि जे स्प्रे ते ख़र्च थिए ऐं उन खां अलावा जेको आहे सो कंहिं ग़रीब अवाम लाइ रमज़ान पैकेज थिए, उहो को बि हिननि खे करण लाइ तयारु न आहिनि। 18 करोड़ जी स्कीमुनि मां 5-6 स्कीमूं हिननि वाहड़ में हिकिड़ी यूसीअ में वज़ीर आला आहे, जंहिंजे हिकिड़ी यूसीअ में हिननि 5-6 करोड़नि जूं स्कीमूं ॾेई छॾियूं। हालांकि उहो वज़ीर आला आहे, उहो उन वटि पाण वटि इख़्तियार इलाही आहे, पाण वटि घणी बजट आहे, पंहिंजी यूनियन काउंसिल में वञी ख़र्च करे, उहो बोझ बि ज़िले काउंसिल जे अकाउंट ते आहे। ऐं जेके नयूं भर्थियूं हाणे थियूं आहिनि उन्हनि जूं पघारूं ज़िले काउंसिल जे अकाउंट में, भर्थियूं पाण कनि, पैसा वठी माण्हुनि खां वज़ीर आला वग़ैरह, ऐं बोझ वरी आवाम जे पैसनि ते। असां इहो चयो आहे त बाबा घटि में घटि कमीशनूं छॾियो त ठेकेदार सुठो कमु कनि, जीअं सुठो कमु थिए त माना अवामी मसइला हल थियनि। उन खां अलावा हिकिड़ो ठेकेदार आहे जंहिंखे मनपसंदि हिननि जो ठेकेदार आहे, जंहिंखे हिननि 18 ठीका हिकिड़े ठेकेदार खे ॾिना आहिनि। माना 18 ठीका, माना अंदाज़ो हणो 20 लख जो ठीको आहे, 18 ठीकनि जा घणा करोड़ थिया ऐं उहो माना हिननि खे अॻुवाट करोड़े रुपया ॾेई थो छॾे। असां इहो मुतालबो था कयूं त असांजे ज़िले काउंसिल जी जेका बजट आहे उहो ज़िले ते ख़र्च थिए, यूनियन काउंसिलुनि ते ख़र्च थिए, यूनियन काउंसिल मां बल्दियात मां असां मुंतख़ब नुमाइंदा आहियूं, माण्हुनि वटि वञूं था, माण्हुनि जा मसइला आहिनि, इलाही मसइला आहिनि। हिकु त अॻे ई ज़िलो जामशोरो सॼो बदअमनीअ जे वर चढ़ियल आहे। उन खां अलावा बदकिस्मती इहा आहे त हिन ज़िले जो वज़ीर आला हिन ज़िले जो आहे, उहो बि कुझु कोन थो करे ज़िले ते। MNA MP बि हिननि जा, चेयरमैन बि ज़िले जा, ही वज़ीर आला बि त बि हिन ज़िले जो कारो मुंहुं लॻो पियो आहे। आए ॾींहुं जेको आहे सो बदअमनी लॻी पिया, SHISP पंहिंजी मर्ज़ी सां रखनि, उहे पंहिंजो मर्ज़ी सां कमु पिया कनि। असां चाहियूं था त हीअ जेकी बजट ज़िले जी आई आहे, असां हिननि खे हड़प करणु कोन ॾींदासीं ऐं इनशाअल्लाह ताला असां हर फोरम में वेंदा। अॼु असांखे ॿियो ॾींहुं आहे, सुभाणे 3 ॾींहुं थींदो, असां हर 2 कलाक डेली हिते एहतिजाज कंदासीं। उन खां पोइ नेब, कोर्ट, एंटी करप्शन ऐं ॿिया आला इदारा असां खड़काईंदासीं। असां हिननि खे हितां जा पैसा हड़प करणु कोन ॾींदासीं।